भौजी भौजी आइल बनी हो का आइल बनी आइल बनी तो का भौजी खाए के दो खाए के खत्म हो गइल खाना दिन भर खात बाप रे बाप ना खोइनी हा भोरे खोइले रहनी हा राती के देले रहू पीठा उहे खोइले रही पीठा हमारा अभी पतोहिया कहता से कि चाचा जी खा के गोला है ना कहतन कि ना खनी हां अभी का गोइनी हा चिरई बोलत रहे गोइनी हा मुर्गा लड़त रह सकीना बधारी में आई रही सब भौजी खाए खाती खाए के नहीं के अब बनी जान तारू के बधारी में आई रही सब मरनी आई चाले भौजी आलू खात रही सो आलू खात रही सो